राम राम सा। तो आज आपने मैं बहुत ही बढ़िया कहानी सुनाऊं। तो आज आली कहानी बड़े प्रेम हूं सुनिया। कहानियों मैं आपने बहुत सुनाई है और सुनावता ही लेखो है। कदी हऊ री हुणाई तो कदी बहू री हुणाई, कदी धर्म भाई री हुणाई, कदी गुरु री हुणाई, कदी चेलो री हुणाई। पण वास्तव में भगवान माथे कहानी आज हुणाऊं, तो आप जरूर म्हारी कहानी बड़े प्रेम हूं सुनिया। और राम जी सबों ने देखे, सबों ने आपके हृदय के मों समावे, मतलब आपने आपके भगवान आपके हृदय में राखे। तो देखो, आज भगवान माथे कहानी है, तो आप म्हारी कहानी बड़े प्रेम हूं सुनजो। और नया मेहमान आप चैनल माथे पधारिया हो, तो चैनल ने सब्सक्राइबर जरूर कर दियो, घंटी वालो बटन दबाइयो, बेन री सपोर्ट करियो। आप म्हारा वीडियो बहुत देखो, खूब देखो, बहुत सपोर्ट करो। तो ज्यों ही ई बात ने थोड़ी शेयर करजो। भगवान रे नाम री कहानी है, राम जी रे नाम री। कहनी राम जी रो नाम तो लेजे जितो ही बढ़िया है, पण राम जी रो नाम आपां हूं लेज्या को करे नी। तो भगवान है नी, भगवान मतलब पापी ने ही आपके हृदय में समावे, राखे और धर्मी ने ही राखे। इंगो कारण के है? आपां कां नी के पाप करे पण भगवान देखी, धर्म करे तो ही भगवान देखी, चोरी करे तो ही भगवान देखी और हौकार है तो ही भगवान देखी। तो एड़ा के भगवान है, सबों ने ही माफ करे, कोई ने दंड देई कोनी। तो ई माथे म्हारी कहानी है, आप म्हारी कहानी बड़े प्रेम हूं सुनता रहो। पाप करे बीं ने भगवान कांई दंड दिया करे और कीकर आपके हृदय के मों समा करे और कीकर आप मतलब सहन शक्ति राखे। मिनख है नी, सहन शक्ति नी राख सके। अगर कोई थोड़ा उल्टो शब्द बोल जे नी, तो जिने कॉलर पकड़ ले के, ए, कीकर माथो खराब है। पण भगवान सबने देखे, ऊपर बैठा है, नाक री डोंडी माथे राम जी सबने देखे, पापियां ने देखे, चोरां ने देखे, हौकारां ने देखे, धर्मियों ने देखे, तो राम जी सबने देखे। तो इण माथे कहानी है, तो आप जरूर म्हारी कहानी सुनजो। कांई हुयो के एक नगर शहर के मों भगवान की बढ़िया कृष्ण भगवान की मूर्ति लागूड़ी और बढ़िया मोटो मिंदर, मोटो मिंदर और मों मूर्ति लागूड़ी बढ़िया। तो बीं मिंदर के मों भगवान के सेवा करने सब जणा आवे, सब जणा आन शीश झुकावे, निवण करे भगवान हूं। तो यूं करते करते एक बींगे मों मतलब गरीब आदमी हो, हमेशा जावतो भगवान के मिंदर के मों झाड़ू पोछा करतो और बैठो दिन भर के करतो, भगवान के आवता नी प्रसाद चढ़ावण ने, तो बा प्रसाद भगवान तो बा नांगा भूखा है, तो बो आपके गरीब हो नी, जको के करे प्रसाद आपके भेळी करे, कवो कवो, कोई लाडू चाढ़े, कोई पेड़ा चाढ़े, कोई चूरमो चाढ़े, कोई फल चाढ़े, कोई फ्रूट चाढ़े, कोई चॉकलेट चाढ़े, तो बो दिन हेंग आपके टुक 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 करतो भेळो कर, आतण का इत्ती हारी प्रसाद हुवे और घर ले जिए और ओले ओले टाबरियों को पालन पोषण करे। तो भगवान आपके बीने देखता रह्या। बो कांई करे, आपके दिन भर प्रसाद इत्ती हारी भेळी हुवे और शाम रा लेन घरे जाता रहे। तो धीरे धीरे, क्योंकि मोल मजूरी तो दोरी हुवे, पसीनो आवे और करे तो करे के, मतलब कई कई लोगों ने धंधो हाथ ही नी आवे, क्योंकि बोंगे नीति भ्रष्ट होया करे। और कईयों ने धंधो हाथ आवे नी, तो नीति में खोट हुवे नी, तो धंधे में बरकत ही को करे नी। कमावे घणा ही है, दौड़े नफे ने और जे घाटे में, क्योंकि बोंगी नीति साफ नी हुवे। जित तक मिनख की नीति साफ नहीं होई नी, जित तक कितना ही दौड़ो, बोंगो भगवान बरकत नी करिया करे। अगर नीति साफ होई, 5 रुपया किमी मांगो नी, तो इयो जाणनो के हे भगवान, म्हारे फलाणे 5 रुपया उतारणा है, बीने देखो नी, तो बीने चेहरे माथे पहला ही इयो चमक उतर जिए के अरे फलाणो आदमी होमे आवे, इंगा 5 रुपया आपां उधारा लिवड़ा है। बा नीति राखी तो भगवान हमेशा साथ देई। अगर यूं नीति रही, 5 रुपया लिवड़ा है, के है के, वांगे घणा यार खा गया, नहीं, के ठा पड़े, आपां अगले बो माथे हुवे ठा है आपने। एड़ी कदी नीति नी राखणी, नीति हमेशा साफ राखणी। मतलब देणा तो देणा ही देणा। 5 रुपया वे तो एक बार में 5 रुपया हाथ नी उतरे तो 2.5 रुपया दे उतार दो, दुबारे 2.5 रुपया दे उतार दो, अगलो नस नी पाड़िया करे। पण मिनखों की देवण की नीति नी होया करे, जिना भगवान भी साथ नी दिया करे। एक गरीब आदमी हो तो वो मजूरी करतो कोनी और भगवान की प्रसाद हूँ टाबर पालतो। एड़ा एड़ा लोग है, भगवान की प्रसाद हूँ टाबर पालतो। तो भगवान की प्रसाद हूँ टाबर पालतो, जिना के करता के बैठो बैठो, बैठो बैठो वो भगवान की क्यों रोजीना भी बैठा रहे नी, जिना भगवान ही है नी, मतलब भगत के वश में हो जिया करे। वो राम जी नाम लेतो और प्रसाद लेतो और टाबरों के ले जावतो और तो भगवान भी बिंगे रात दिन रहते रहते वश में हो गया। एक दिन भगवान हेंदरू बीने कह्यो, रे भाई तू कमावे कोनी, खाली प्रसाद माथे टाबरिया पाले और मजूरी घणी करे कोनी। तो कहे भगवान मजूरी तो मैं हुवे नी, कितो ही फिरूं मने धंधो मिले नी, जे धंधो मिले तो कोई पैया दे नी, खा जिए, मेरे टाबर पालना ही मुश्किल हो गया। भगवान ने वो कहे, कुण गरीब है नी, जको भगवान ने कहे, भगवान थारी जिंदगी होरी है। के क्यों भाई? भगवान पूछ्यो, क्यों भाई? तो के थे दिन भर ही मिंदर के मो खड़ा खड़ा रो और कई मेहमान आवे, आपने भोग लगावे, लाडू चाढ़े, पेड़ा चाढ़े, फल फ्रूट चाढ़े और आप निवण करे, माथो जमी माथे टेक टेक हिलाम करे, थे भगवान होरा घणा हो। माने तो टाबर भूखा रहे तो ही होच न, तिरा रहे तो ही होच न, खुद रो पेट नी भरीजे तो ही होच न, थे महाराज होरा घणा हो। थांले जेड़ी जिंदगी मारे हुवे तो मैं न्याल हो जूं। वो गरीब आदमी भगवान ने कहे के हे भगवान, आप जेड़ी जिंदगी मारे हुवे तो मैं न्याल हो जूं। भगवान बीने कहे गरीब ने के हुण, मारी जिंदगी बड़ी दोरी है, थू मन में जाणे नी के भगवान की जिंदगी होरी है, नहीं, मारी जिंदगी बड़ी कठिन है, बड़ी दोरी है। मैं सहन शक्ति राखूं, थाऊं मिनखों सहन शक्ति रहे कोनी, और मारी जिंदगी थने ठा कोनी, दोरी घणी है भाई, थारा हूँ मैं दोरो हूँ। थू तो खाली आ प्रसाद है नी, और चूरमो खायो और पेठा खाया, शाम रा मस्ती हो जिए, थने टेंशन कोनी। पण मने है नी, पापी ने देखणो, धर्मी ने देखणो, भूंडे ने देखणो, भले ने देखणो, मतलब ई धरती माथे केड़ा आदमी है, हुखियारी ने देखणो, दुखियारी ने देखणो, मने सबों की सुणनी पड़े। दिन में किता जणा आवे, किता जणा पुकार लेर आवे। आज एक बाप के बेटो ओळपो लेन आ जिए, तो भी बाप हूँ सहन शक्ति नी हुवे। अरे के मारे छोरे यूं कर दियो, फलाणो हमें ओळपो लेन आवे, अरे थारे छोरे मारे उजाड़ कर दियो। तो भी एक बाप हूँ एक बेटे की शिकायत नी सुण पावे, वो बीने पेट के मो जाळो जाळ उठे। तो भगवान आगे आपो कितनी शिकायत करो, अच्छो काम होए तो ही के भगवान तू है, और बुरो काम होए तो के ओ भगवान करियो, सब भगवान ने भूंडो आपो। तो भगवान हुए और आपो ने निभावे, नहीं तो आपो जिने आपतरी में यो लड़न हमने भेंटा कर लो के नहीं। तो भगवान कह्यो, भगवान ने पाछो बण गरीब कह्यो के हे भगवान, एक दिन थोड़ली जिंदगी मने ही दो दे कोनी, मैं ही यो मिंदर के मो खड़ो खड़ो रहूं, मूर्ति में मने ही प्रवेश कर दो के। भगवान कह रे, मारली जितनी सहन शक्ति ते हूँ रहला कोनी, और सहन शक्ति नी रही तो दुनिया चले कोनी। तो कहे, नहीं भगवान, मैं तो राख ले, एक दिन, एक दिन देन तुम्हारी करो। वा तो राम जी भी विंगो कहणो मान लियो। तो कहे, वा ठीक है भाई, तू मारली भाई मान ले। तो कहे, वा एक दिन भगवान बण हट झट झेलिया अन कहा, भगवान भगत के तो वश में ही हुए, हुण लियो, क्योंकि रात दिन भगवान की सेवा करतो नी, तो भगवान भी थोड़ी घणी बिंगो कहणो मानता। वा यूं कर परो अन वो गरीब आपके भगवान ने कह्यो के मतलब एक दिन आप आली मूर्ति के मो मने प्रवेश करो और आप बारे बैठ जियो और मैं भी अके सबों की पुकार हुणबो करूं। तो चलो ठीक है। भगवान कह्यो थने मूर्ति में तो प्रवेश करूं बैणो, पण ई मिंदर के मो कित्ता तरीके का लोग आवेला, तो मुंडे हूँ थने बोलन की नी कहणो, सबों की सुणनी है, सलटारो मैं आपे करूं। तो के ठीक है महाराज। भगवान आगे अरदास कर और वो गरीब हो नी, जको आपके मूर्ति में प्रवेश कर दियो भगवान, और भगवान आपके एक दिन छुट्टी में रह गया। भगवान आपके छुट्टी में रह गया और वो भाईराम आप गरीब हो जको मूर्ति में प्रवेश कर दिया। एक दिन भगवान आप भगवान बना दिया बीने मूर्ति के मो। हमें सुबह सुबह दिन उग्यो और भगवान ने तो सिंवरण आळा आवे ही है, बोने यूं ठा थोड़ी के भाई आज ई मूर्ति में भगवान है या और कोई दूजो व्यक्ति है के। वा पैलपोत एक मोटा सेठ साहूकार आया। सेठ साहूकार आया तो आपके बढ़िया कोई मोटी फैक्ट्री लगाई। फैक्ट्री लगाई, बहुत अच्छो कारोबार चले, पण सेठ हो नी, बो थोड़ो यूं हड़पण ज्यादा करतो, पइयो पंजर, थोड़ो धर्म कम लगावतो, पाप में पापी ज्यादा हो, क्योंकि थोड़ो लुटेरो हल्लो करतो। पण थोड़ी लुटेरो करे नी बीने भगवान समाई करे हो। वा यूं कर परो, बा आपके भगवान कने आ परो, वा भगवान आपके भी सुबह सुबह वो हेठ आयो, हेठ आ परो न भगवान आगे यूं माथो टिकार चरणों में मोर, हे भगवान, मैंने फैक्ट्री लगाई है, बहुत अच्छो धंधो हरू करियो है, थे मेरे लख लाभ करियो, पइया टका घणा हारा दियो और अच्छो कारोबार चलाइयो। देखो सा, भगवान आगे बीनती तो हैंग ही करो ही हो, तो बण सेठ साहूकार हो तो बण आपके भगवान आगे बीनती करी, भगवान आगे बीनती करी तो हगड़ो सिर झुकान करी तो आपके जेब के मो बटवो हो रुपयों भरुड़ो तो भगवान के मिंदर में हेठो पड़ गयो। भगवान के मिंदर में बटवो हेठो पड़ गयो तो वो जको आपके गरीब आदमी भी मूर्ति में प्रवेश करुड़ो नी तो बण होच्यो कि अरे इंगो लाई गो बटुओ रह गयो, पण आहा, आपां बोलां कोनी, आपां ने भगवान के मना करुड़ा है। वो यूं उबकन रह गयो, चुप रह गयो कि आपां ने भगवान के मना करुड़ा, आज दिन नी बोलो। आप सुणता रहजो, बड़े प्रेम की कहानी है, राम जी के नाम री है। सभा में देखो एड़ा सब भगवान देखे आपां ने। तो कांई हुयो के बा बटुओ पड़ियो और वो तो आपके हिलोम करन सेठ जी हो जो पाछो फैक्ट्री जाती रो। जिते ने कांई हुयो, एक इतो गरीब, इतो गरीब, दो वक्त की रोटी नी मिले, घर में माता बीमार और छोटा छोटा बच्चिया और भूखों मरे और वो हमें मां गी सेवा करे, बच्चियों के कमान लान वो भोजन पूर्व करे, एड़ी स्थिति। वा यूं कर, वो भी आयो भगवान के सुबह सुबह टंकोरो बजायो, आन बणी चरणों में हिलोम करियो, हे भगवान, दो वक्त की रोटी दे, थोड़गणा पइया पंजर हुए तो मैं मेरी मां को इलाज करा सकूं। देखो सा, मां गी ममता एक मां ही होया करे, मां के मुंडो भरीज्या करे। तो मैं मेरी मां को इलाज करा सकूं, नी तो मेरी मां बीमार है और पइयो कने एक ही है नी, हमें इंजेक्शन गोली दिराऊं तो दिराऊं कोंगा। और नैना नैना मेरा बिचिया है, भूख मरे तो बोने भोजन लाऊं के तू कमान रुपया न मां गे दवाई गोली लाऊं के टाबरों के भोजन लाऊं। वा यूं कर परो बण आपके तन मन धन भगवान ने सिंवर अरदास कर पाछी आंख री पल खोली, जिते ने आपके रुपयों भरुड़ो बटुओ लाद गयो, क्योंकि बी सेठ को बटुओ तो मिंदर में पड़ियो ही हो। बटुओ बीने गरीब ने लादो का वो गरीब हो जो बहुत खुश हो गयो, खुश हो परो और हंस परो और बटुओ ले और के, हे भगवान, आप तो मेरी वीणती हाथों हाथ ही सुण ली के, हे भगवान, थे ही हो। यूं कर आपके गरीब हो जो बटुओ ले और आपके ई साइड में पाछो घरे जाती रो। जिते ने कांई हो के वो बटुओ उठायो और वो आपके मूर्ति के मां हो नी गरीब प्रवेश उड़ियो। वो मन में होचे रे, बटुओ तो हेठ को है रो गरीब ले जे। एकर तो उब कदरियो के हूँ कहूँ बटुओ ले जा मती ना। पाछो रुके के नाई, भगवान ने केवड़ो एक दिन आज चुप रहणो है, सबों की हुणनी है, सबों की सुणनी और करनी मन की, सुणनी सबकी करनी मन की। तो भगवान मन कहे चुप रहणो, वो उब कन रह गयो, कह्यो कोनी, बटुओ लेन गरीब जाती रो। जिते ने कह्यो थोड़ी जेज हुई और एक युद्ध हरू हो गयो, लड़ाई हरू होगी, लड़ाई हरू हुई, युद्ध हरू हुयो तो एक सैनिक हो, सैनिक हो तो वो भी आपके ड्यूटी चढ़े हो, ड्यूटी चढ़े हो जकी टेम के करियो, भगवान के आगे दर्शन करने आयो के हे भगवान, सही सलामत राखी, मैं मेरे बच्चियों के भेळो पाछो आऊं, मैं 1 महीने को युद्ध लड़न आऊं और मेरी रक्षा करज्यो। भगवान आगे अरदास करियो। कुण? वो सैनिक हो जको भगवान आगे अरदास कर और आपके ड्यूटी चढ़े हो। जिते ने कांई हुयो, वो सेठ साहूकार पैलपोत में आयो नी भगवान चरणा में सलाम करने वास्ते, तो वो सेठ जान घरे हंभाळियो, अरे मेरो बटुओ गम गयो, अरे मेरो बटुओ गम गयो, क्योंकि बींकन तो पइया घणा ही हा। जब देणी फोन करियो, थाणा आळा आया, दो सिक्योरिटी गार्ड पुलिस आळा हाथे ले और फटाफट पाछा दे बी मिंदर के मो। बी मिंदर में गया, मिंदर में जार उने उने झांकिया तो बो गरीब तो पहला निकल गयो बटुओ लेर और झप देण जकी टेम बो सैनिक पकड़ा लियो, क्योंकि मिंदर के मो सैनिक ही आवड़ो भगवान हूँ दर्शन करने वास्ते, का बी आदमी ने, सैनिक ने पकड़ लियो। सैनिक ने पकड़ और वो हेठ बोलियो, बोने कह्यो, आपके हाथ में पुलिस वाला, बोने कहे, अरे साहब, के मैं हूँ तो पछे ए ही आया, दूजो कुण ही आयो कोनी, मेरो बटुओ तो ओ ही लेगो के। बो के बाप जी, मैं तो हमें आयो हूँ भगवान हूँ दर्शन करने वास्ते, मैं किंगो बटुओ लियो, मेरे तो जेब हंबाल लो, कोई बटुआ नी, कोई बात नी। पण सेठ मोने, सेठ तो बड़ो पापी आदमी हो, कहे नहीं नहीं, ओ ही है के चोर के, पकड़ लो के इसको ले जान जेल में बंद कर दो के। हमें बे बाने तो कह ज्यों हुक्म हलावे ज्यों, सेठ कने पइया घणा ही हा, हुक्म हलावे ज्यों बाने तो हुणनी पड़े। बीने पकड़ लियो सैनिक ने, जित्ते बो आपके मूर्ति में प्रवेश उड़ो नी गरीब आदमी, बीऊं सहन होयो कोनी। के अरे यार, ये तो के झूठा मामला है, मतलब ई सेठ को बटुओ तो बो गरीब लेगो, यानी सैनिक ने बेचारे ने हाँ ही जेल में ले जा बंद करी और दंड देई या कूटी। भगवान, गजब अन्याय हुए के। वा बीऊं रुकीजो कोनी। तीन चांस होया, तीन चांस में बीऊं रुकीजो कोनी, क्योंकि आदमी हूँ जेज थोड़ी हुए, भगवान जितनी सहन शक्ति थोड़ी हुए। आदमी बो लारे मूर्ति में बड़ूड़ो बो बोलियो के अरे हुणो सेठ जी, के हाँ, थारो बटुओ ओ सैनिक नी लियो, थारो बटुओ हमार 5 मिनट पहला एक बहुत गरीब आदमी आयो और लेरो इण दिशा में गयो है। थे लारे लारे पगे पगे जो परा, और इने थे छोड़ दो, ओ दोषी नी है, ओ निर्दोषी है के। के अच्छा यूं के हाँ। तो भगवान कहे जना बे पुलिस वाला ही मान ली और बण सेठ ही मान ली, वा आपके बीने सैनिक ने तो फ्री कर दियो और बे आपके तीनों जणा ही बी गरीब के लारे गया परा। गरीब के लारे गया न गरीब ने रास्ते में पकड़ लियो, पकड़ियो और वा बटुओ पइयों भरुड़ो न आप गरीब की जेब में घातुड़ो न बेयो के अरे भाई बोल रुक, के बटुओ केतू लायो? तो के बटुओ मैं तो भगवान के मिंदर में गयो और भगवान हूँ अरदास करी, मने तो भगवान दियो। के नहीं, सेठ के मेरो बटुओ है। वा भाई गरीबों ने कुण धारे, देखो, के नी लोटो री हकरो थे। वा आपके सेठ तो बण छीन ले गयो, खो खुआन बटुओ ले गयो। हमें ले गयो न बो गरीब पाछो बेचारो कहे, हे भगवान, मेरे टाबरियों के कहूँ भोजन लाऊं, मेरी माँ के कहूँ इलाज कराऊं, हमें करे तो करे के बेचारो। जिते न वा सैनिक फ्री हो गयो, बटुओ ले गया, और जिते न वा शाम हो गई, दिन बद गयो, और दिन बदियो तो उन्हों तो राम जी आया आपके दिया बत्ती की टाइम, और उन्हों बो आपके मूर्ति के मो होई, मूर्ति मो बीने के ले भाई हमें बारे आओ। भगवान बारे आन बो के भगवान ने के पाछो कुण गरीब हाचे होवे, मतलब सच्चो होवे। के भगवान, आज मैं नी हाथों हाथ अन्याय होयो, अन्याय के हाथे मैंने न्याय करियो। भगवान कहे तैं न्याय करियो, जो हूँ हैंग देखे ऊपर बैठो, तैं न्याय करियो या अन्याय करियो, बो तने ठा नी है। आगे या लारे गो, बो थाने ठा कोनी, बो मेरो जीव जाणे। जिना तो मैं तने कह्यो, तू चुप रेला, तू चुप नी रियो, तैं सब काम ऊंधो ही ऊंधो करियो, हूँ एक ही नी करियो। बो कहे कीकर? हूँ कीकर को करियो, मैं हूँ करियो नी। मतलब मैं सैनिक ने छोड़ायो, सैनिक की गलती कोई नी, सैनिक ने बो लेन जायो के सेठ और ले जान जेल में देयो, और मैं तो न्याय करियो जिने बीने छोड़ दियो के, और वास्तव में बटुओ तो गरीब लेन जायो। जिने भगवान कह्यो, तू रुक, तने हूँ हमजाऊं। सेठ का पइया हा नी, तो बे नी आपका हकीकत के मो खुद रा पइया कमाउड़ा नी हा, लूट मार कर लिउड़ा हा, इण वास्ते बटुओ, मतलब जेब में मैं ही तो नीचो नकायो और मेरे ही चरणों में रियो, जिना हाथों हाथ लारे गरीब आयो और गरीब मारा चरण स्पर्श करिया, इण वास्ते मैं बो बटुओ रुपयों भरुड़ो गरीब ने दियो। तो गरीब बो सेठ देख सके हो, सेठ ले जार छोड़ियो क्यों, पण बा भगवान बीने भुलायो और बी गरीब ने बटुओ दियो। और तैं बो बटुओ पाछो दिरायो तो सही के करियो? बिंगा टाबर भूखा, बिंगी माँ बीमार, इंगे तो घणी धन माया ही, सेठ के तो कमी कोंगी कोई नी। ओ तो दो मजूर भड़ लूट ल्यार, सामने इतो इतो बटुओ पइयों भर ल्यार। बो बेचारो कित कमाई, बो माँ गी सेवा करी, बच्चों के भोजन वास्ते पइया कमान लान देई। आ तने ठा है? तो के भगवान, आ तो मने ठा है ही कोनी। तो पछे तैं आगे लारे होची कोनी, खाली तो आंख्यों दीठी करे, आगे लारे भी होचे, आगे लारे होचन काम करनो चाहिए। के महाराज गलती होगी। तो दूजो और सैनिक आलो, तो के मैं सैनिक ने छुड़ायो, अगर सैनिक जेल में जावतो, तो आगे युद्ध करने जाओ, युद्ध में न्याय वाला ही भेळा और अन्याय वाला ही भेळा, तो आपतरी में लड़ाई होई, कित्ता लोग मरी, मतलब ओ सैनिक ही खत्म होई, आगे अन्याय वाला ने ओ सैनिक खत्म करी, तो कित्ती जीव हित्या होई, कित्ता दुनिया मरी, क्योंकि लड़ाइयों में कोई लाडू नी बेंटीज्या करे, लड़ाइयों के मों तो लड़ाइयों ही चलिया करे। ते के सही करियो, अगर इने कैद में दे देता, सेठ जी कैद में दे देता नी, तो ओ कैद के मों एक महीनो युद्ध पार हो जावतो, तो इंगे हाथ तो अन्याय नी होतो। थे के सही करियो? तो बण गरीब हो नी, जको भगवान आगे शीश झुकायो और कान पकड़िया और भगवान हूँ माफी मांगी के हे भगवान, भला मारा भगवान, ई दुनिया ने आप ही चला सको, माऊं तो आ दुनिया एक मिनट ही चला नी सकीजे। क्यों? चुप माऊं रहीजे कोनी, चुप नी रहो जना दुनिया चलण आली माऊं है कोनी। तो ए नी मोटा बोल राम जी ने छाजे, भगवान ने पापी हुरे और धर्मी हुरे, चोर हुरे और हौकार हुरे। तो राम जी सबों ने आपके हृदय के मों समावे और आपका पाप का भागीदार हुए नी, तो बे राम जी आपके होले होले सलटारो करिया करे। तो आ ही भगवान की कहानी आपने केड़ी लागी, मारी कहानी बड़े प्रेम हूँ सुनिया और नया मेहमान जुड़िया हो तो चैनल ने सब्सक्राइबर करिया और वीडियो थोड़ो आगे शेयर जरूर करिया। राम राम सा।